एक कोई शेर हतो तो बूढ़ो वो। तो घणो आगो पाछो फरी रे नी, हकारी नी वे। एक बार के जावतो मार्ग मार्ग जूं रे मां, होमो हियाळी धक्यो। हियाळी कहे के मामा मोळा कोकर पड़्या? तो मोळा की पड़्या पे हमें के दौड़ीजे करीजे है कोनी, बुढ़ापो आयो। हियाळी पूछी को कईं डली बटको हथे आवे, हथे की आवे, हमें नाहीजे है कोनी। हाफे के मोड़े में आवे कोनी। हियाळी कहे के करो के हूँ थारे व्यवस्था करां। शेर कहे, त्यां व्यवस्था केड़ी को सी? तो हूँ कोशिश करां, थे बेहो जड़े हूँ जाए पाछो आऊँ। शेर होत बैठो परावे, हियाळियो निकलियो होता जो। आगे जाओ गधो पड़्यो सरे। गधे ने हियाळी कह्यो, मामा राम राम, राम राम, राम राम भाई, यार भणवार। बीजो तबीयत ठीक है? हाँ, तबीयत ठीक है। मामी के पता दिए नी। तो मामी के केत के परणे चल कुंवारा रख दियो। हियाळी कहे अजी तक के भेजो बैठा हो। हाँ। तो मोटी भले था न्याल की ना के। वो मोड़ दे मालो दे के। टाबर री कोई कमी नहीं है। गधे कहे, हाँ, हाँ। हियाळी कहे, बीजो छोटा हो, जाओ तो थारे सोरी साड़ा। हाँ, बीजो हरे सारो, बीजो खावण ना कोई तकलीफ, पाणी वाणी व्यवस्था फुल है। गधो भोळो जो ढळियो भेळो। हियाळी कह्यो होत के जाओ तोरण मां जणा डोकरड़े बूढ़े बूढ़े जो कोई थोड़ी घणी महाकरी बीजी करे तो ही थोड़ी सहन करिया तो हावे। आया रा शेर आगे लुके बैठो, मार कपड़े ताणो। गधो आई दोगड़े चढ़्यो उठे, शेर ठोकी झाटी, उछली पड़्यो, माथे पंजो पड़्यो मोरो में, बरोबर झलियो कोन, गधो कूद गयो। हियाळी कहे रे भली की नी था, ठेठ ले उड़ो पाछो गयो। शेर के हणके लिया पाछो को जाण दियो। हियाळी के हमें के पाछा आवता सी। शेर के जा दन कोशिश कर दे आवे जणा। हियाळी पाछो गयो, गधो आगे हो, मोरा हलडाड़ा नबो। हियाळी कहे, मामा भले की नी था। गधो के भले की के मराया था तो। अरे मैं थाने कह्यो तो, कोई डोकरड़े है, कोई बूढ़े ठाडे जो मैं तो महाकरी करसी, मैं थाने कह्यो तो। यूं दौड़ जणा पर कणा आवसी पार के। हालो पाछा के। ओ आगे ओ महाराज बीजा आयोड़ा। वियां री पूरी तैयारी, नॉन की तेल सरड़ी, मैं पार थोड़ी रह गई। गधो ही भोळो भोळी आयो पाछो। आयो पाछो शेर आगे, खंभे बैठो थो। पड़्यो माथे तो गधे ने मिल्यो। खत्म कीनो गधे ने। शेर कह्यो, मैं अगर हियाळी ने कह्यो, तू एक भी नंगे राख जड़ हूँ जाए, थोड़ो हिनो ना पाड़ कर आऊँ के। सिंह साधु का एक माता, मता पर मारिया नहीं खाए, भाव हट्या मुर्दा भया, संत उस घर नहीं जाए। बीजे रे मारड़ो शेर खावे को। हाँ, नेमधारी घणा आवे, हिनो ना पाड़ो करे, पछे भोजन करे। हियाळी कहे, जाओ हिनोन करी आओ रखे, हूँ बैठो हूँ नंगे राख। शेर गयो हिनोन करन। हियाळी पहाड़ बैठो गधे रे, बैठो बैठो विचार कीनो। नोनो भूखो है घणा नरो। पाछो आयो, हाड़को छोड़े को नू जे रही। हूँ थोड़ो के पेटी पेल करो। हियाळी ढोको जो गधे रो नाक नाक ही खाधो। खाई ने बैठो, जेड़ शेर आयो पाछो। पहाड़े फिरे ने जोयो। नाक आई ने। हियाळी ने पूछे रे, दोईता नाक आई कोनी रे? हैं के नाक आई को। हियाळी के थे भोळा उम्र के कटी। क्यों? के क्यों के नाक हुआ तो बेहरो पाछो आवत के। नाक तो हतो कोनी, बेहरो आयो पाछो। तो वीडियो पसंद आवे तो लाइक, शेयर, कमेंट करता रहे, फॉलो वाला बटन दबाया।